आपने डॉक्टर जाकिर नाइक का सुना होगा, आपको पता है कि इंडिया में 50% से ज़्यादा लोगों को मुसलमान किया उन्होंने। वो पाकिस्तान में मेहमान बनकर यहाँ पर आए हैं और यहाँ पर उनको तनकीद का निशाना बनाया जा रहा है सोशल मीडिया के ऊपर। गलत है, अफसोस है इस बात का कि चले ठीक है, जो भी फ़िरका वारियत है, इख्तिलाफ राय होता है, उलमा का आपस में है, आम बंदों का भी आपस में होता है ना। बीइंग अ मुस्लिम, एक मुसलमान की हैसियत से तो हमें उनकी रिस्पेक्ट करनी चाहिए थी कि जब उन्होंने 45% तक हिंदुओं को मुसलमान किया इंडिया में और उनकी गवर्नमेंट ने ये वाला एक्शन लिया कि उन्हें अपने मुल्क से निकाल दिया। उन्होंने तो हिंदुओं को, सिखों को, ईसाइयों को, यहूदियों को मुसलमान किया, हमें उनकी इज्जत करनी चाहिए थी ना। हम उनकी इंसल्ट कर रहे हैं, अफसोस की बात है। शर्म आनी चाहिए वैसे हमें बीइंग अ मुस्लिम कि हम एक दूसरे मुसलमान की इज्जत को छाल रहे हैं। जो भी इख्तिलाफ राय है वो अपनी जगह, लेकिन एज अ मुस्लिम हमें ऐसा नहीं करना चाहिए था। अच्छा, मुझे ये बताएं कि आपको पता होगा डॉक्टर जाकिर नाइक के बारे में। वो यहाँ पर पाकिस्तान में आए हैं और यहाँ पर लोग काफ़ी उनके बारे में बातें कर रहे हैं, क्या कहेंगे उनके बारे में आप? बस ये इसी तरह से मामलात हैं, वो मजहबी फ़िरका वारियत जो है ना, उसकी बुनियाद पे ही गलत है, अफसोस है इस बात का कि चले ठीक है, जो भी फ़िरका वारियत है, इख्तिलाफ राय होता है, उलमा का आपस में है, आम बंदों का भी आपस में होता है ना। बीइंग अ मुस्लिम, एक मुसलमान की हैसियत से तो हमें उनकी रिस्पेक्ट करनी चाहिए थी। आप अंदाज़ा करें कि जब उन्होंने 45% तक हिंदुओं को मुसलमान किया इंडिया में और उनकी गवर्नमेंट ने ये वाला एक्शन लिया कि उन्हें अपने मुल्क से निकाल दिया, ठीक है। उनका नेटवर्क ग्लोबल नेटवर्क, पूरी दुनिया पे नेटवर्क है, हज़ारों लाखों की तादाद में भी उन्होंने लोगों को मुसलमान किया। अब हैसियत मुसलमान देखें, मैंने कभी किसी को मुसलमान नहीं किया और मैं किसी ऐसे शख्स के बारे में बातें करूं जिसने हज़ारों या लाखों लोगों को मुसलमान किए, तो मुझे खुद ही शर्म आनी चाहिए। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद है, हुज़ूर फरमाते हैं कि इज़्ज़त वाला जो होता है ना, वो किसी दूसरे इज़्ज़त वाले की इज़्ज़त करता है। हमारे मुआशरे में इसी तरह से लाइल्मी की वजह से, नॉलेज ना होने की वजह से फ़िरका वारियत को और इस तरह से बनाया जाता है और मामलात को इस तरह से, अब पूरी दुनिया पे फिर क्या मैसेज आता होगा। चले उन्होंने तो हिंदुओं को, सिखों को, ईसाइयों को, यहूदियों को मुसलमान किया, हमें उनकी इज़्ज़त करनी चाहिए थी ना। हम उनकी इंसल्ट कर रहे हैं और जो उनके मुखालिफ थे पहले ही ऑलरेडी, उन्हें और मौका मिल रहा है उन पर तानो तशनीक करने का। और वो ये कह रहे होंगे ना, इंडिया वाले हुकूमत जो भी है, लोग वो ये कह रहे होंगे हमने पाकिस्तान वहाँ से निकाला और वो पाकिस्तान में आए हैं और यहाँ पर भी लोग उनको तनकीद का निशाना बना रहे हैं। और ये अफसोस की बात है, पाकिस्तान मुस्लिम कंट्री है, मुस्लिम कंट्री है, तो इनको नहीं चाहिए कि ये इस तरह उनको तनकीद का निशाना बनाया जाए। ख्याल में जो भी इख्तिलाफ राय है उलमा की होती है, आप आम लोगों की भी आपस में होती है। जो बड़ों के मामलात होते हैं उन्हें देखने चाहिए। हर इंसान, हर दूसरा इंसान, मुझे ज़ेब नहीं देता कि मैं किसी बड़े के बारे में ऐसे गलत बात करूं और उनका यहाँ कुछ ऐसा अमल हो, अमल भी उनका हमसे अच्छा और हम उनके बारे में बातें करें। हमारा क्या इंडिया वालों ने वहाँ से निकाल दिया, अपने मुल्क से निकाल दिया, इसके बारे में क्या कहते हैं कि क्या उनको ये करना चाहिए? क्या ऐसे नहीं हो सकता था कि उन्होंने मुसलमान किया है जो बुतों की पूजा करते थे, उनकी मर्ज़ी, हर इंसान, मेरी मर्ज़ी, मैं मुस्लिम हूँ, मेरी मर्ज़ी, मैं जो सा मर्ज़ी मज़हब अख्तियार करूँ, किसी को क्या ऐसे है। तो वो अलग लोग जो हैं वो अपनी जगह पे, अपने एक इलाके में या अपनी एक साइड पे जाके बैठ सकते थे, ऐसे नहीं हो सकता था, निकालना ज़रूरी था। देखें, वो उनके मज़हब को नुकसान पहुँच रहा था ना। अब जितने भी हिंदू जो थे उनके मामलात, वो एक मुस्लिम आज़ाद कंट्री तो नहीं है पाकिस्तान की तरह, उनके मज़हब को नुकसान पहुँच रहा है, तो उन्होंने तो ये करना ही था। ये तो हमें मुसलमानों को ख्याल करना चाहिए कि यार हमारा वो एक सरबराह है, बड़ा है या लीडर है, तो हम उसकी इज़्ज़त करें, रिस्पेक्ट करें, उन्हें सपोर्ट करेंगे। टाइम है उनके सपोर्ट करने का, उन्होंने निकाल दिया ना। बीइंग अ मुस्लिम हमें चाहिए था कि हम उनकी सपोर्ट करते, तो हम खुद ही उन पर तानो तशनीक कर रहे हैं और उधर से भी उन्हें इस तरह से दरबदर कर दिया गया। तो पूरी दुनिया में मेरे ख्याल में कि बहुत ही बुरा मैसेज जा रहा है। दोनों मुल्कों की बात ही नहीं हो रही, उनका नेटवर्क ग्लोबल नेटवर्क है, पूरी दुनिया पे नेटवर्क है, तो सोचना चाहिए कि कितना बुरा मैसेज आता होगा कि यार ये मुसलमान दूसरे मुसलमान की इस तरह से इज़्ज़त करता है, इस तरह से हिंदुओं को, ईसाइयों को, यहूदियों को, गैर मुस्लिम को, मुसलमानों के इखलाक पे हमारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने, हमारे बुज़ुर्गों ने दुश्मनों के हक़ में भी दुआएँ की हैं, लेकिन हमारा अमल आज उस तरह से नहीं है। तो बड़ी अफसोस की बात है। मुझे वैसे पर्सनली तौर पे इस बात का दुख है कि इस तरह से हमें चाहिए था कि हम उनकी रिस्पेक्ट करते, जो हो सकता हमसे हम अच्छे से अच्छा उनके लिए करते, तो हमारे यहाँ मामला जो हैं वो इस पाकिस्तान के अंदर कौन लोग हैं जो ज़्यादातर उनको तनकीद का निशाना बना रहे हैं, उनके बारे में बातें कर रहे हैं, कौन लोग? अब इसमें भी ना आपका, मेरी अपनी वैसे एक राय है
کہ جو بھی کوئی مستند ہوگا نا، عالم دین ہوگا یا کسی ادارے سے وابستہ، اس کا معاملہ وہ نہیں کر رہا ہوگا۔ میں نے شروع میں بات کی نا کہ عزت والا جو ہوتا ہے وہ کسی دوسرے عزت والے کی عزت، یہ اسی طرح سے ابھی پاکستان ہے فارغ، انہیں کیا ہے، کچھ کام ہے سارا دن، بس انہیں یہی ہے بس کہ اس کی عزت کو اچھال دی، اس کی عزت کو اچھال دیا، اس کی عزت کو اچھال دیا، اسی لیے تو پاکستان ناکام ہے۔ انہیں کہاں وقت ہے کہ کہیں مصروف ہوں، کچھ ترقی کریں یا کچھ معاملہ۔ تو اب دیکھیں یورپ کنٹری میں ممالک ٹائم ٹیبل میں اپنے ایک وقت جو ہے، ایک منٹ ان کا قیمتی سمجھتے ہیں، اپنے ایک منٹ کو قیمتی۔ ہمارے پاس فارغ سا وقت ہے، فضول لوگ ہیں، اسی طرح مطلب اچھے لوگوں پہ تنقید، کسی کی بھی عزت اچھال دیتے کسی۔ اور میرا تو خیال یہ ہے کہ اس میں میری ویسے پرسنل سوچ یہ ہے کہ اس میں بھی تھوڑا سا نا ہونا چاہیے حکومتی طور پہ کہ اس طرح سے زیب نہیں دیتا کسی کو بھی اٹھ کے کسی عزت والے کی عزت اچھال دے۔ مجھے یہ بتائیں کہ انڈیا والوں نے نکال دیا اپنے ملک سے، کیا وجہ کیا رہی ہوگی کہ وہاں پر مطلب انڈیا میں زیادہ تر لوگ جو ہے وہ مسلمان نہ ہو جائیں؟ جی بالکل، اسی وجہ سے ہی تو انہوں نے نکالا ہے۔ ان کے مذہب کو نقصان جس طرح سے پہنچ رہا تھا اور جس طرح سے جس تیزی کے ساتھ وہ دین اسلام کی تشریح کر رہے تھے اور لوگوں کو کلمہ پڑھا رہے تھے۔ میں نے خود دبئی میں، یورپ میں، دبئی ایک جگہ سیشن پہ میں تھا، میں نے خود بہت ساری جگہوں پہ ان کا پورے گلوبل نیٹ ورک ہے، جس طرح سے ان کا تو ماشاءاللہ سے اس طرح سے نظام ہے۔ تو اسی پیش نظر، اسی بات کو پیش نظر رکھتے ہوئے انہوں نے کہ مسلمان جو ہے وہ آبادی یہاں بڑھے گی انڈیا میں، تو جو انڈین گورنمنٹ ہے اس کے لیے پریشانی کا باعث ہے۔ وہ نہیں چاہتے کہ مسلمان دنیا پہ ترقی کریں یا کسی حوالے سے بھی مسلمان جو ہیں وہ دنیا میں کسی بھی شعبے میں کامیاب ہو جائیں۔ تو اسی بات کو لے کر انہوں نے ڈاکٹر ذاکر نائک کو نکالا یہاں سے، اپنے ملک سے انہوں نے دربدر کیا۔ کافی مسلمان بھی ان کے ساتھ اٹیچ ہیں، ہمارے ملک سے بھی، پاکستان سے بھی کافی لوگ ان کے ساتھ اٹیچ ہیں، تو انہیں اس بات کی امید ہوگی۔ کیا کہیں گے جو لوگ آپ کو دیکھ رہے ہیں یا جو لوگ ان کو تنقید کا نشانہ بنا رہے ہیں، سوشل میڈیا پہ کافی زیادہ باتیں کر رہے ہیں، کیا کہنا چاہیں گے؟ اور ہمارا جو ہمسایہ ملک ہے بھارت، انہوں نے وہاں سے نکال دیا، ان کے بارے میں کیا ان کو کوئی پیغام دیں گے؟ یہ جو لوگ سوشل میڈیا کے اوپر کر رہے ہیں نا اس طرح سے، اور افسوس کی بات ہے، نہیں کرنا چاہیے۔ ہاں شرم آنی چاہیے ویسے ہمیں بینگ اے مسلم کہ ہم ایک دوسرے مسلمان کی عزت کو چھال رہے ہیں۔ جو بھی اختلاف رائے ہے وہ اپنی جگہ، لیکن ایز اے مسلم ہمیں ایسا نہیں کرنا چاہیے تھا۔ میرے خیال میں یہ بڑی اچھی بات نہیں ہے۔ جو بھی سوشل میڈیا پر باتیں ہو رہی ہیں وہ نہیں کرنی چاہیے، کیونکہ یہ بہت بڑی بات ہے کہ کسی انسان کو جو بتوں کی پوجا کرتا ہو، لیکن ہر انسان کا اپنا اپنا مذہب ہوتا ہے۔ ہمیں سارے مذہبی پیارے، ہم یہ نہیں کہتے کہ وہ مذہب غلط ہے، وہ ہمیں سارے مذہبی پیارے لگتے ہیں، لیکن ہر انسان کی اپنی ہے کہ اگر کسی نے اسلام قبول کیا ہے تو وہ اپنی مرضی سے کیا ہے۔ بے شک انہوں نے تھوڑا سا بتایا ہوگا، گائیڈ کیا ہوگا تو انہوں نے اسلام قبول کر لیا، لیکن ہم کون ہوتے ہیں کہ ہم کسی کے بارے میں بات کریں، کسی کو ہم غلط کہیں؟ جو بھی کر رہے ہیں ہمارے ملک میں آئے ہیں، ہمیں چاہیے کہ ہم ان کی عزت کریں، ان کی عزت سے ان کا استقبال کریں، تاکہ ہمارے ہمسائے ملک کو پتہ چلنا چاہیے کہ وہ پاکستان میں آئے اور وہ ایک اسلامی ملک ہے، تو انہوں نے کتنی عزت دی ہے اور کتنے پیار سے ان کو یہاں پر رکھا ہوا ہے۔ مجھے اجازت ہے، ملتے اگلے پروگرام میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔